बसा ले तैं राजा रामलाल। नइ लागय पइसा, नइ लागय काहीं दाम, छिन भर के जिनगानी, आ न गा ले गुरतुर बानी। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले रे। हिरदे म बसा ले तैं राजा रामलाल। नइ लागय पइसा, नइ लागय काहीं दाम, छिन भर के जिनगानी, आ न गा ले गुरतुर बानी। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले रे। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले रे। भागमानी तैं हा मानुष चोला पाए हस पुन परताप मा। राम नाम के बिना रे पगला भटके माया बजार मा। भागमानी तैं हा मानुष चोला पाए हस पुन परताप मा। राम नाम के बिना रे पगला भटके माया बजार मा। दू दिन के जिनगी तैं झन कर गरब गुमान, दू दिन के जिनगी तैं झन कर गरब गुमान। मानस गंगा मा नहा ले, राम रंग मा चोला रंगा ले। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले। काम क्रोध मद लोभ के नंदिया फंसे डोंगा मझधार मा। राम नाम ला धारण कर ले, उही हे तारनहार गा। काम क्रोध मद लोभ के नंदिया फंसे डोंगा मझधार मा। राम नाम ला धारण कर ले, उही हे तारनहार गा। जिनगी के डोंगा लगाही प्रभु पार, जिनगी के डोंगा लगाही प्रभु पार। भव सागर पार लगा ले, ये जिनगी सफल बना ले। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले रे। हिरदे म बसा ले तैं राजा रामलाल। नइ लागय पइसा, नइ लागय काहीं दाम, छिन भर के जिनगानी, आ न गा ले गुरतुर बानी। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले। होके मगन राम भजन मा मन ला लगा ले रे। आहा हा हा, मन ला लगा ले भइया, राजा राम म भइया। देखा तब सौरी ह मन लगा हे भगवान ऊपर, त सौरी घर भगवान पहुंच गे ना। अब हमन कहूं भगवान में मन लगाबो, त हमरो घर म पहुंच जाही जी। भगवान हा केवल प्रेम ला देखथे, श्रद्धा ला देखथे, जात पात ला नहीं देखय। मैं ब्राह्मण घर आहों के क्षत्रिय घर आहों, नहीं, नहीं, नहीं। भगवान ला केवल प्रेम चाही जी। हाँ, देखा सौरी जात के गोड़ी ने। तेकर जूठा बोइर ला भगवान खा दिस जी। अउ भक्ति ला सुना दिस भगवान ह। ओ भोजन खाय तेकर बलदा म। हाँ, जइसे खाय अन्न तइसना होय मन। हाँ, जइसना अन्न खाय ना सौरी के, ओइसने भगवान के मन होगे। नौ ठन भक्ति बताना शुरू कर दिस। सातवां भक्ति बतावत हे। सातवां मम, सातवां सम मोहि मैं जग देखा। जेन मोरे समान सब म देखत हे, सबके हृदय म भगवान ला देखत हे, सब म नारायण देखत हे। सिया राम मैं सब जग जानी, अउ करौं प्रणाम जोर जुग पानी। अइसना भाव से जोन देखत हे ना, तेन कोन भक्ति हे? ये सातवां नंबर के भक्ति हे। मो ते संत अधिक करि लेखा। अब मोर से ज्यादा पावर ना संत महात्मा के होथे। हाँ, मैं संत मन के सेवा करथंव अउ संत के सेवा करे बर ही मैं अवतार लेथंव संसार सागर में। अउ संत ह मोला बलाथे तभे मैं आथंव, संत के बलाए से आथंव अउ संत के सेवा करथंव मैं। मोर से ज्यादा पावरफुल संत हे। संत अउ भगवंत म कोई अंतर नइ हे। भगवान के बात ला संत बताथे अउ संत के अंतःकरण के बात ला भगवान जानथे। एक कारण संत अउ भगवान म कोई अंतर नइ हे। आठवां यथा लाभ संतोषा, सपनेहुँ नहिं देखइ परदोषा, सपनेहुँ नहिं देखइ परदोषा। आठवां भक्ति ओ हरे भइया, यथा लाभ ताही संतोषा। अरे जतके मिल गे ततके म खुश रह न जी। जाही विधि राखे राम, ताही विधि रहिए, अउ सीताराम, सीताराम, सीताराम कहिए, बस। यथा लाभ, जतके मिल गे भगवान तोला दे दिस, ओतके म खुश रहना, ये आठवां नंबर के भक्ति हे। सपनेहुँ नहिं देखइ परदोषा, सपना म घलो दूसर के दोष ल मत देख। ओ दे अइसे करत हे, ओ दे अइसे करत हे, मत कह, अपन ल तैं देख। दूसर के दोष काबर देखथस तैं? कबीर साहब बड़ा सुंदर कहे, देख तो का कहे, बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिया कोय, जो दिल खोजा अपना, मुझसा बुरा न कोय। सतगुरु कबीर साहब की सुंदर वाणी है, बुरा जो देखन मैं चला, बुरा न मिलिहै कोय। अरे दूसर की बुराई मत देख, अपन बुराई देख। सपनहि नहीं देखइ परदोष। संत तुलसीदास जी के भी कहना है, सपना में भी दूसर के दोष नहीं देखना। यहू एक प्रकार के भक्ति है। हम दोष देखथन, दूसर के दोष देखथन, ये अच्छा बात नोहे भइया। तुलसीदास महाराज जी कहिथे कि हे संत समागम हो, भगवान ला प्राप्त करना हे, भगवान हमला जनम दे हे, भगवान के बनाए शरीर हे, ये अउ ककरो बनाए शरीर नो हे। जतके भगवान हमला देवत हे, ओतके म तैं खुश रह। अतके समझ कि भगवान हमला जोन देवत हे, ओ प्रसाद हे। दिन भर में मेहनत करके जोन भोजन मिलत हे, ओला प्रसाद समझ के जोन भोजन करथे, ये सबसे बड़े भक्ति माने गे भइया। यही बात ल भगवान राम सौरी ल कहिथे, हे माता सौरी, ये मोर आठवां प्रकार के भक्ति हे, जेन यथा लाभ संतोषा, जतके म मिल गे ओतके म संतोष रहना। आज तो जिंदगी उही म चले आवत सौरी, मैं देखत हंव, मैं जानत हंव, मैं सुने हंव कि तैं गुरु के जूठा खा खा के जिंदगी तैं पवा दे। अइसे भगवान नौ धा भक्ति बतावत बतावत भगवान के आँखी डहर आंसू घलो चल गे जी। अउ माता सौरी के घलो कथा सुनत सुनत, भगवान के वाणी सुनत सुनत ओकरो आँखी के आंसू टप टप बहे बर धर लिस। एला कहिथे भक्ता, श्रद्धा अउ भक्ति, आज दोनों के मिलन होवत हे भइया। भगवान राम सौरी ल सुंदर आठ भक्ति बताइस अउ नौ धा भक्ति का होथे, ओला आवव एक ठन भजन के बाद फिर आप मन ला सुनाए के प्रयास करबो। बोलिए सियावर रामचंद्र की जय।